क्या बणावच करा? चिलटा मुता नाकच। हा नी। कागला, उंदर। केद? हा? आपण दकान चालरी कोनी कच। हा। वर पिला पाडूच कच, मार पाणी पिला। हा। अन तू केर दकाने हुन्या हांगण डिग्री आहे कच। हा? विशाल? औ। लवारान छेटी बांध मेले कला, मुचेप ताव देन दूध पीरो। हा। हा? हा। वेगो रेडी? हा। सगी याडीरो दूध कोनी पीदो कन्हैया, काई बोले दूधेना रोजड़ा हाटो। याडीरो दूध कोनी पीदो कन्हैया, काई बोले दूधेना रोजड़ा हाटो। ए सगी याडीरो दूध कोनी पीदो कन्हैया, काई बोले दूधेना रोजड़ा हाटो। याडीरो दूध कोनी पीदो कन्हैया, काई बोले दूधेना रोजड़ा हाटो। ए धरे केरू कहूँ चला जाना। आहा। बेन भेनोई ना कोर शाले में। बोल, बोल। दुनिया भेदा कोनी लागो कन्हैया। वाह। आदोईर घरे माई साप धरसो कलागो। हा। आदोईर घरे मा साप धरसो। नाक बकम जाग चलाकी किदो, पण आज काचळीप छ विशालू। हा। आज काचळीप छ। आज का काचळीप छ? कहा? जे पर डीजे वाळेर छेंडी पडगी। हा। ऊ नाक काटेनी क नाही। कहा? ये पर छेंडी पडगी आते आते। कसो काई? वो दन गनी आपको पडी ती वो ठांडे मा। ये बकम दने नखरा कररे छ नी रे। सिरा ढोलेन। हा? हा बरी। हा? हा। फतून काई लागच? छेंडी कत पडी ऊ? अब उई मग काय, चलो गो एखादी केरी बाई की कनेन पडगी छेंडी। हा। कत पडी? केवण लागच काई? हा। ई माटी जे छ नी। कुणसो? फतू महाराज। हा। ओरिजिनल नाक छ। नाक छ। बेस बापू पड जायचं। हा। लकडी ले लो बापू हातेर बाई। गुंडाळा निकळो काई को? डोकरी वियेनी खरा? हा। छ काई? हा। हा, ऊच केरो छु। छ रे बेटा। हा, बकम लोक चले गे तीरते ना। हा। दात पडगे तरी रकाडच मेलो छी का? कतरा आगदन रकाडी छी? के ना? हा, ओर मयाच। हा। आमली कसं रे चाळ मस्त लागच खायला। हा। हा। देख नी, फतू महाराज केरो जोड जर तुटगो तो, हा। मनक्या नसासो तोडच कच। हा। वात खर छ वो। खर छ। पण लोक अब तारवईम दादा दुसर लारेस। हा। ई लार पडोच, लायची नी? लावचू, लावचू। हा, खलडो पलडो येतो नी महाराज डोकरी छे। हा। जर तार फोन नंबर देतो म्हणा। परमेतन सगळ्या येर लार मत लागतो। हा। मग काई डोकरान डोकरी लादीनो। कसं काई? कसं काई? एक सगाई किदो 5000 मळच म्हण। अशेर अडाई तो मळीये। हाव रे। ऊ तार सासूनी लादीनो तो कसं नी? सगी याडीरो दूध कोनी। विशाल। औ। फतू बोलो काई पण पॉइंट बदलला होस। हाव नी। ओती असे लोकुला राणू करण लागस। हा। अडाणी छेनी। पण कंपाऊंडर लेक लाग, डॉक्टर घरच मेले। हा, तरी, हा, हमारो रेवा भाऊ। हा। सुंदर असो जिल करच जिलकरी। हा। एक नंबरेर ओर सामुती। हा। 51 रुपयार मानधन यो। हा। शे मोडी चुयेनी विशाल। हा। बकम हाता फुटगे, पान फुटगे अब। हा। कती कती टाकाळाशी चुवच। पण तू तो कंपाऊंडर छिकच महाराज। अरे थांब, तू अंगार घालेर मत कर। केदी नाही तो फतू मोठो मनक्या छ। ताती। हा, मन एकच छ, वन पाच छ। काई? काई? मोटरसायकल गाडी का? मोटरसायकल छेनी। हा। घर वागणं पाच छ वन। मोठो मनक्याच मोती। तोनी तो दी वेगी कच नी? गचप रे तू, मन कोनी ही दी। पहिलीन का छोड दिनो बता अंकल? 12 वाजता कशेन करीची तू रे? फेट्यावाळा हेती कोनी? हाय ना, ना काय रो? फेट्यावाळा हेती। सगी याडीर दूध कोनी पिदो कन्हैया, काई वोर दूधेन दोष लागो। जग कसो छ विशाल? कसो? बोध आहे का दादा, बोध आहे का बाई? हा? जग बसू देना घोड्यावर, चालू देना पायी। जग बसू देना घोड्यावर, चालू देना पायी। आओ। वा। अरे साप बकम छ। हा। पण मादेर गळेम जे छ। हा। ओन आकडावाळो कच। हा। ओन? आकडावाळो कच। आणि ऊ जर काटो। हा। तो मनक्यान काहीच वेई नाही। मन काय वेई नाही? हा? हार काटो जशीच कुकू लुगा जावच। मग देवेर साप तर मग काही वेई नाही। देवेर साप छेनी। हा। ऊ माफच करेनी। हा। पण एकणा साप दिटो म। कुणसो? नागर। ओरिजिनल। ओरिजिनल। हा। दिटो साप। हा। हमार घरेर जकोण तांगडी खोळेन चली। कोण? तांगडी खोळेन मार घरेर मार बी, तू तांगडी खोळ खाळ, खोळ खाळ किदी। किदी। ओम निकळो कुकर। कुकर। ओम निकळो कुकर। ई कुकर वच काळ दिलेन चली। हा। मन असो कुकर लादक। लादक लाव। असो? कुकर लादक। अब हवाल करतो न फतो। हा। बाई मनक्या सोबत कलागो आचो रेणू। आचो रेणू। अब मारही जिवाळाच विशाल। हा। हम दोयेन एक थाळीम बाटी खावचा। कुण कुण? तून फतू महाराज। येर लार कुण खाव जुवाळे लार? का? हे? महाराज। ई रेरेन हुपाळी मारत हानू। हा। येर पेरणीच कना हुई केन मालम। केर? येर? अर्धडा माईर छु। अर्धडा माईर छेनी हो। हा। नानक्यान मोठे पुकेर जोडे भरू। काही मत बोले। काही बोलून कसं बरं तू? हा। विशाल? हा। मग कुकर लादिनो। हा। पण मार घरेर घणं हुशार। हा। फतूपेक्षा ज्यादा शाळा शिकमेली हो। हाव नी। अब कुकर मारा तीन सीटी। तीन सीटी। कुकर मारा? तीन सीटी। येन मालम छेनी सीटी मारा जको। हा। दाळ धान लगा दिनी। नाक दिनी। बार लसण छोल री। हा। जना शेजारणी बाई क या हा। आऊ। आज तो महाराजनी बाई तू बार बेटी या कला मार मनक्या। हा। मारो मनक्या। मारो मनक्या। खूपच पिसा कमारोच कला फतू लार लार। हाव नी। अन कुकर लादिनो कला। लादिनो कला। अन मग डेरिंग घेतली चौकेम चलो गो। चले गो। अन वातन सुडरो। वा। हनु महाराज मुकाबला हियो, तुनु महाराज हियो। हा। अन पेल सीटी मारो। हा। आणि बरकाई। औ। कत छिये? हा। याडी मरिये कला का? हा। आवडा साप छ कला घरे। घरे बाई। लोक बलाय मन महाराज। औ। तार घरे आकडावाळो छ कला दशेर। हा। हा। ओरिजिनल निकळोच कला। ओरिजिनल पांगरीती आयच कला। हा। आओ। हा। दुसर सीटी मारो। हा। मग दी माटी धुंडो। धुंडो। ये भियासरी। हा बनी। चार चार गिलास पराय। वा। चालो मार घर साप मारेन मग। मारे। साप मारे। हा। लायो। लायो। हमार घरेर कुकच। हा। तू चौकेम र कला लकडी लेन। हा। चौकेम र कला गो। लकडी लेन। लकडी लेन। वा। आणि ये दी माटीन कवाडे पत्रेप चढाई। चढाई। कवाड लगा लिदी। लगा लिदी। नानक्या। ओ। साप आतच छ कला गो। हा। फुस फुस कररोस। वा। अब तू क पतर बगल किदे अन 10-10 किळे मंगाळा वटाय। वटाय। आणि कुकर किदो ठुस। अरे, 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 अरे। जवा मंगाळा नाके कुकर मुंडो फाळलेन पडो वेर। पडो वेर। तू क। हा। येन सीटी जर कळी वेती तर नवो कुकर फोडती काय? कशेनच फोडती। अब हांडीम दाळ घोटती इंडस। हा। हा? हा बरी। आपण कुण छा विशाल? कुण? कंपाऊंडर कुण? बाटी खायना तो तू। आपण कशेन केरोच बस तू करी। हा, गचप थोरो तू। हा। सगी याडीरो दूध कोनी। 12,000 कॉलेज वगाडो कस फतू महाराज। हा। वांद्रेन शाळा शिकाय सारू। शिकाय सारू। वो वांदर कला भाटा पाणीम नाके। हा, राम। आबेर वांदर कला गो। हा। पालो खारेस। हा। मुद्देप ध्यान रकाड। हा। जना। हा। सुये चढे परिया। हा। राम लक्ष्मणेन ऐरावण मैरावण चोरन लेगे ते। लेगे। 60,000 योजना भूरघर माईन खोदे। खोदे। जत बजरंग बली रखाडेन र। वा। अन देवीन बलिदान दे सारू लेगे ते। हा। जना वो भूरघरे माई। हा। शे वांदर थोडी गे। कोनी। शे वांदर गे काई? कोनी गे। हा? हा, हा। बाबो? हा। शे कोनी गे, वालीव, सुग्रीव। हा। ये कोनी गे। जांबुवंत। जांबुवंत, नीळ, नाळ। नाळ, नीळ। हा, वो कोनी गे। नळ, आदे माईती फोटो फ्री आहे हो। पाईपलाईन, हा। आदे माईती? हा। पण जेन बजरंग बली कसे। हा। ई वरेन चले गो। वरती परगोन थेट देवळेम जान ओंदून दिटो। दिटो। हाव, ऐरावण मैरावणेन। हाव। जर एक लोईर बुंदेती लाखो ऐरावण मैरावण तयार व। तयार विये। हा? हा बरी। शेज गाडी चलायवाळ रेनी। रेनी। हाव। हा? ये वांदर पालो कोनी खाव। हा। काई खाय? ए सोलाबीर फळी खावच, कोई तुरीर फळी। काई खाव। हा। पण खावच नी। खावच। बाबो, हा। ओर नाम बजरंग बली छ। हा। ओर नाम? बजरंग बली छ। हा। हा, मारुती छ। मारुती छ। हा, पवन सुत छ। हा? हा, बरी। कारण साधू संत के विशाल। काई? सगी याडीर दूध कोनी पिदो कन्हैया, काई ओर दूधेन दोष लागो। मासी याडीर दूध पितानी। हा। कृष्ण भगवान। हा। आवडी लीला किदो। किदो रो। आवडी लीला? किदो। दुसरो मुद्दो विशाल। हा। भगवानेन कलागो चापटेती मारू करन वाटच कलागो। कुणसे? बर्मन विष्णू। खरंच वात छ नी पछ। ओ नंगी वेन भोजन मांग कच। हा। नंगी बणन? भोजन मांगे। एक दन कार्यक्रमेती घर आयो। हा। कार्यक्रमेती? घर आयो। मार घरेर कुकन्नी। हाव। तू 10-10, 20-20 हजार लोक बसारी छी कलागो। हा। ये पोतेर झोळी हला कला, म 2 मिनिटेम पाणी भरन लावूचू। लावूचू कलागो। अब मार पोतेन झोळीम नाक दिनी। नाक दिनी। मार हातेम गाळा देनाकी। देनाकी। न ऊ पाणी निकळगी। हा। अब तू क विशाल। हा। मन गाना कुणसो बोलणो? तोन भजन बोलेन चाय। मन भजन आव। हा। धोळी लागी री रे। हा। शीतळ छाया भेटो सेवा भाऊ। यूं कर बोल सेवा रे। काय हो रे? छोरा उठगो नी? उठगो काय? हा, छोरा? उठगो। मग छोरा सोव केती। हा। छोरा? सोव केती। सोव केती। हा। पण दुसरो गीत बोलो मग। हा। आई सगाई, हा, मारे मनेरी, हा, वाट देखू ओ दनेरी। ए, लॉलीपॉप दे, लॉलीपॉप दे छोरा दे। वो आवगी पाणीती। हा। ए, ओ। फोकण्या कला, तू मनक्या छी क मनकी? हा, काय गो? मांदी छी क मांदा? हा? निर्रा लटा हलायेर कामी छी कलागो। हा। हा? हा बरी। हेट मेल दिनी टोकणन, हातेम गाळा लिदी। लिदी। अब गीत कुणसोच बाई मनक्यारो? हा। हानू जीप करचू। वेंगण लागे मजेदार। हानू छेनी वेंगण मजेदार। हा। एकच गीत बटाई। कुणसो? छोरा घोररो। बापरे। काई समजो मायरो? काई चीज। अंदाज काई कळो? काई चीज। ई कच की नंगी वेन भोजन बणाये मांगे। हा। अरे फोकण्या, ओन 12 मिनार बाळ बणा तू आवस। हा। तोन विचू काटो तो विचू अवतार तू आयनी। हा, अन चाले देवेर बराबरी करे। ओने देव कच। अन काळो कागला दिनेच कच मार हातेम। हा। हा? अन ओन येर कसो वेरच विशाल। अन ओन हंगाय वाळ रुका लागो। के ना? हेट बोल री जर ओन हंगाय वाळ। बाई कोई मालक वे जात, गरीब छेनी हूँ। बाई कत कोनी कच। हा। तोन कुछ महामंडळ गाडी किती उभरी जा। हा। एंडी कान हुप करन देख नी तू। हा। पण काय तीन चाकी ऑटो वाटूच काय येर कसो वेरोच। हा। होय रे रेडी। हा। वसणा गो ऑटो न पिसागी खोडी। वसणा गो ऑटो न पिसागी खोडी। तारो मसालो वेगोच रेडी। तारो मसालो वेगोच रेडी। देव संकटेम पडगो। तारो मसालो वेगोच रेडी। तारो मसालो वेगोच रेडी। देव संकटेम पडगो। म सक भजन्या दिटो आंध्रा, कर्नाटक, कन्नड जान। हा। पण धडधडी मारेवाळो एकच भजन्या मळो मन। कुणसो? ई बन पाणी धडधडी। हा। साळो बकरा पाणी नाकन, कुकू नाकन, सारी घर धोकच। हा। बकरा आडी गुडी कची बन पाणी।